भैया पहुँच गे हवन। ये देखा, अउ अभी रुके रहे हवन, काबर के किरण अभी गे रिहिस अपन सहेली घर थोड़ा से मिले बर। त बहुत दिन हो गे रिहिस, नइ आ रिहिस, काबर कि गर्मी छुट्टी चलत हवे, ते वजह से। त अब हमन गुपचुप खाए ल जाबो, फिर ये जो सेंटर अभी बैठे रहे ना, वहाँ पास आके हमन ह आइसक्रीम भी खाबो। अउ बहुत शाम घलो होगे संगवारी हो, 7 बज चुके हवे, थोड़ा अंधेला होए चालू होगे हवे। त अउ देख सकत हव कतना गाड़ी वाड़ी चलत हवे। अउ मेन रोड के थोड़ा से पास में ही हन, अउ हमन जात हन गुपचुप खाए बर अभी। दीदी मन के सहेली मन घूर घूर के देखत हे। बने रहो मोर ब्लॉग में। ओदे, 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 ओदे। ज्यादा नाइट हो गे संगवारी हो, अउ टाइम हो जाही हमन ला खावत ला। त आप मन ब्लॉग में बने रहा। तुमन ला थोड़ा से इधर भी दिखा देता हूँ। ये देखो, ये रोड है जालबांधा, और इधर बोरी जाने का रोड, और उस साइड से उधर से जाने का रोड है दुर्ग। देख सकते हो संगवारी हो आप मन ह। जान ऑर्डर देन सर। ओ भैया चिन्ह डरिस हमन ला देख के। कैसे भैया? हाँ, ठीक है। संगवारी हो, ये मन एकर रेगुलर के कस्टमर रहिस हे। ये हा अभी हवय संगवारी हो, हमर साली हा, ये तो रहिस हवय एक साल पहिली। अभी जब आथे मइके अपन, तो यही भैया के पास आथे गुपचुप खाए बर। ओकर हाथ के स्वाद ल अभी तक भूले नहीं है, अउ पता नहीं के साल नहीं भूली थे। अउ दे बोलथे कि एक नंबर बनाथे करके, अउ दबा के खाथों के कहाथे। त बता सकथस काकर काकर साथ गुपचुप खाए बर आत रहे? वो सहेली मन संग आत रहे, वही दिन काकर संग, एक दो बार तोर संग आ रहे। हाँ। चलो संगवारी हो, गुपचुप वाला भैया ल बोलथन कि जल्दी कन लगाए ला। चल भैया, लगा इंकर मन बर। तो सूखा गुपचुप खाबे? मैं हाँ कुछु नहीं खाऊँ। हाँ, तुमन खा। अच्छा मैडम, उठ जा। एला मैं कैसे करां? देख तो संगवारी हो, मोर साली मोर रिश्वत देवत हवय। अब बड़ा कन यहाँ दे, देख सकता, ये दे गड्डी गड्डी। एकर पी लेबे कहिके। सुनाई नहीं देते। बने से बोलबे तभे सुनाई दिही। खवा के देख त जानबो का। फूट गे। मोला मोर पत्नी एक ठन खवाइस संगवारी हो, लेकिन फोड़ के खवाइस हे, मजा नहीं आइस मोला। भाई, के तैं खा ले, फोड़ फोड़ के खवाथस। ए मैडम के हो गे, बैठ गे खा के। तैं मोर संगवारी मन ला हाय बोल। हाय। इसका तो व्हाइट सीमेंट। ये जात लगा। व्हाइट सीमेंट। वो ये का सरद है। एक कट व्हाइट सीमेंट मिक्सी का लाला की है। हाँ। अरे पेट भरत ला खवा भैया, पेट भरत ला खवा एला। क्या है? कतको ला होगे। हाँ, हाँ। अब यहाँ की का है? 9वीं से 12वीं तक ही है। पढ़े हे। पढ़े हे। हाँ। ले चल रहे हैं। काय किथे पूछता? हो गए? ये पैसा की कुछ चार। बिकट दिन में आज की खवा सकती भैया। हैं? बिकट दिन में आज की खवा। हाँ, सही है। ते का खाबे जी? मैं ह कुछु नहीं खाऊँ, संगवारी हो। चार ठन खा रहे हूँ गुपचुप मैं ह। ते हाँ। हाँ। देख, खट्टा पानी पीहूँ एक तनी। पूरा पी ले। ते नहीं पियस? ते नहीं पियस? हाँ। भैया मस्त गुपचुप बना रही संगवारी हो, मजा आ गया। तभी हमर घर के आथे इहें गुपचुप खाए बर। देख सकथो नाम ला आप मन ह, लिटिया में है, मेन चौक में, अउ बाजार चौक भी बोल सकथो संगवारी हो। हमन लिटिया घूम के आ गे हवन, गुपचुप अउ आइसक्रीम खा के। त अभी बइठे हवन, हाथ पैर धो के। ये दे, ये भी ह अभी जूता उता निकालिस हवे। अउ हमन ह ये दे भेल लाए हवन माँ बर, अउ भाभी बर गुपचुप लाए हवन। बहुत अच्छा लगिस हवे, ते वजह से वो देखावत हवे। तो खाबे जी गुपचुप? ठीक है संगवारी हो, अगर वीडियो आप मन ला पसंद आइस होही मोर गुपचुप वाले, त मोर चैनल ला सब्सक्राइब करू, लाइक करू, कमेंट करू अउ शेयर जरूर करू संगवारी हो। अउ मोर चैनल में मया दुलार बनाए रखू अउ बिकट कन सब्सक्राइब घलो करू संगवारी हो। तो ठीक है, अब मिलथन नेक्स्ट पार्ट में।